सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एक भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा बा। वालों के बता दी कि खेसारी लाल यादव के एगो लुक सामने निकल के आ रहा बा, जो कि लगातार फेसबुक पर वायरल हो रहा बा, यूट्यूब पर भी लगातार वायरल हो रहा बा, जिसमें खेसारी लाल यादव बहुत ही अच्छा एक्शन करता रहे। साथ साथ उनका केस के स्टाइल में खेसारी लिखल बाटे, जो कि बहुत ही आकर्षण के बात बनल बा, जो कि वो लोग वीडियो में देख सकत तनी चल रहा बा स्क्रीन पर। वो लोग के बताई तो खेसारी लाल यादव की लुक काफी आकर्षण भरा बाटे। कई खेसारी लाल यादव अपना सर पर अपन नाम लिखले बाने, जो कि साइड के पट्टी के तरफ वो लोग देख सकत तनी खेसारी लाल यादव अपन नाम खेसारी लिखले बाने, जो कि बहुत ही अच्छा लगता है। वो लोग बहुत जल्द देखे के मिली। इसे वो लोग बताई तो खेसारी लाल यादव के नया लुक बा, जो कि चर्चा के विषय आजकल बनल बा, बहुत ही अच्छा रिस्पांस एकरा मिलल बा। इसे वो लोग बताई तो अगर वो लोग की लुक अच्छा लागल होगे तो ये वीडियो के लाइक कर सकत तनी, कमेंट भी कर सकत तनी। इसे वो लोग के बताई तो खेसारी लाल यादव की नया लुक बाटे, जो कि लगातार वायरल हो रहा बा, बहुत ही अच्छा लुक बाटे, दर्शक काफी पसंद कर रहा बाटे। इसे वो लोग के बता दी तो रउआ लोग के बहुत जल्दी फिल्म भी देखे के मिली, जो रउआ लोग आसानी से देख ले हैं कि खेसारी लाल यादव की लुक फिल्म में कैसा लागता है। इससे रउआ लोग की यो बता दी कि खेसारी लाल यादव के आजकल जौन भी फिल्म आ रहा बा काफी सुपर डुपर हिट हो रहा बा, कोनो भी गाना आ रहा बा तभी काफी सुपर डुपर हिट हो रहा बा। सावन में भी बजल, दुर्गा पूजा में बजले, छठ के भी बहुत बढ़िया बढ़िया गाना आइल बा, छठ में भी बाजे वाला बारे। फिल्म तो चलते बा, फिल्म बलम जी आई लव यू तकले तो सुपर डुपर हिट बा। कुछ छठ में एगो फिल्म भी आवे जा रहा बा खेसारी लाल यादव की, जो काफी सुपर डुपर हिट हुई। तत्काल अभी तक की खबर यह है कि खेसारी लाल यादव के हेयर स्टाइल वो लोग देख सकता नहीं, बहुत ही सुंदर हेयर स्टाइल खेसारी लाल यादव बनैले बने। ये खबर वो लोग की छपरा जिला भोजपुरी लेके आई। अगर वो लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी ले चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करी, वही जो बगल में घंटी वाला बटन है ओकरो के दबावल ना भूली, ताकि वो लोग के अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।